और मेले री आ पूजा, अगरबत्ती और आ प्रसाद भाग भला है जिका ने मिले, और जिका नहीं भाग भला हुए जिका रा भाग भेळे है। तो भगतों, कलयुग रे माने एड़ा भाग भेळिया है और कई नखत री महिमा है जिकी तन मन हुणिया। गाम सोबाणे री महिमा केवूं रे, महिमा केवूं। सुणियो नर और नार, भगत बुलावे आविया, संदेसोला की सिद्धरा। अरे गाम सोबाणे रे, ए मायने रे, रामेश्वर वो बिरामण वो। ए गाम सोबाणे रे, मायने रे, रामेश्वर जी बिरामण रे। हे कृपा, कृपा कहूँ नखत बना दे, पर तो दिया अजबारिया बाप जी। हे ले हाजिर आया। बोलिए सिद्ध नखत बना की जय हो। तो भगतां, हाँ सा। शोभने गांव रा पंचारिया रामेश्वर जी नाम ब्राह्मण। अरे, अरे। और छायण पन्नायड़ा भुआ जी। हाँ सा। वे चारणाले गया और नखत बना रा फोटो ले आयो। ले आया, ले आया। और फोटो ले जार झोंपड़े में टांग दी के भाया, अगरबत्ती करो सुबह शाम। वो फोटो वालो बड़ो तकड़ो है रे, ईरी अगरबत्ती करोड़ी एड़ी को जावे नी, करो। हाँ सा। अब 3 साल ताई फोटो ऊंची टांगोड़ी पड़ी रही, महाराज कह रहा हेवा करे। अल्लाह। क्या हम बड़ा गली सौकड़ी बाजार कर सत्ता किधर है? अन्ने, अन्ने। सेवा अगरबत्ती कुण करे रे भाई? मने टेम कोनी बापजी थोरा। हाँ। थोरा सेवा अगरबत्ती घराले री मोले री कोवे नी क्या? ए नखत बना रो कहणो है रे भाया, भिन भाव ना करिया ना। हाँ, भेदभाव मत करिया ना। हाँ, ऊंच नीच ने परड़ बांडी सर्प गोईरा बिच्छू खावेला, बो पग पादरो कर आर आगे बेसेला। अरे, अरे। मने तो भाई बीरे जावणो पड़ेला। हाँ। क्या ओ मोलो मिंदर है? ओ मिंदर तो ब्राह्मण बना लियो, ओ होनारो बना लियो, नायो बना लियो, आडी टोंग देर ऊबरे जे बारे ऊबरे मटबाड़ी ना मां हिण जाते। अल्लो। नखत बना के ओ थोड़लो मिंदर है नी जको शरीर, हाँ। ईरे मां बड़े है, निकले है, थे मना कोई करो ही कुण, टोंग आडी देर ऊबरे गया। हाँ। थारो निज मिंदर है जके ने हंभाली भाई, ईरे मोने हरेक ही बड़ता निकलता रहे। जय हो। तो वी जागा। हाँ। अगरबत्ती सेवा कुण करे? कुण करे रे, कने पूछे रे, कने टेम है। ठाला बोलो। और नशो ले नी जिकी री आदत हुए, अजी उगा कोनी, अजी उगा कोनी। जय हो, ओ मारग, ओ मारग, ओ मारग। क्या उगे नी डोडा जने तो अगरबत्ती दिया, कोई याद आवे, उगो भी कोई याद आवे, बस। नहीं उगे तो भीत गोदी के हाम ले। तो भगतां। हाँ सा। और घर भरीजणो हरू गयो, कणे परड़ा और कणे बिच्छू और कणे ए हे, कल्टी लेवड़ा और फिरे बिच्छूड़ा लेण लागी घर में। 3 साल तसियो होयो। हाँ। सिकड़। हाँ। श्यामो है जिको। श्याम जी कियो रे, ई फोटो वाला रा चिनाव सुन तो देखो, ए बिच्छू घणा आवे नी करे। इने बिने कठे माजीसा रे भोपा, आजकल देवस्थान है जठे हगरे फिरनो ही पड़े, क्यों दुखी हुए नी जके ने फिरनो पड़े। फिरनो पड़े, फिरनो पड़े। अब आखा भोपा करिया नी जण कहे रे थारे भाई फोटो पड़ी है, सेवा भलाई 3 वर्ष हो गया, कोई अगरबत्ती को करो नी। फोटो रे माथे कणी कपड़ो ही को फेरियो नी, फेरे इतना काई आंसू हो रे। और 3 साल घर में सेवा रही। हाँ। बाद में कह लियो थरपियो। अल्लो, अल्लो, थोड़ो विश्वास होयो नखत बना ने। हाँ। हमें सेवा करी। और कह लियो थरपियो और कहीं अगरबत्ती छोटोड़ो भाई। हाँ। क्या हरेक ही केवे नी, मिंदर ठाकुर जी रो वे। हाँ। जिके रे माने हाथ महाराज वे, जिका हाथाई में लाग जे, गुआड़ में बैठ जे, टींगरो ने भोळा के छोरा हेवा करी आयो रे। अगरबत्ती करिया रे, जिन बता छोरा। मिंदर री। हाँ। छोरा जार दियो अगरबत्ती जगियो तो चोखो पेटी फेंक दी। अल्लो, अल्लो। और चूचकी जगार हरे कृष्णा हरे रामा कर परार नगारा लटकार बैठ जा। जय जगदीश हरे, हुने खेता में गोदा चरे, गोदा चरे। छोरा खनकर निकलिया और हाथों पूछ्यो, छोरा, ओ, हेवा करी आए रे? कर दी, कर दी, 2 पैसा घीव। कहो कर दी पापा। हाँ। जणे हाथों कहो पाप कटियो। अल्लो, अल्लो। अडीकता यार बाप ने को जाणे। हमें गाँव रा के हाथों थे एड़ा हुकरा चाऊ हो। जय हो। गांव पूजा सेवा भगवान री भोळाई भिड़ाई के पाप कटियो। पाप कटियो। इतना कोई थे दोरा होया हो तो हुकरा चाऊ हो गया। इतना काई आलसू होया हो संता। हाथ के भाया भोळा होया हो। भगवान री सेवा पूजा करियो, पाप को कटी, नी तो कोई कर्म करियो कटी। जय हो। तो भगतां, हाँ सा। सेवा करियो बिल जरूर पाप कर्म करूड़ा जाल मोह जंजाल सब कटे। कटे है। तो भगतां, हाँ। कई श्यामा महाराज, हाँ। छोटोड़े भाई ने कहे तो भाई सेवा करी, अगरबत्ती कर ले। अगरबत्ती कर दे। उन जगह के काई केवे सा? कोई उगाड़ में आयो नी जणे बठे बो पुजारी बोलायो। हाँ, हाँ। के आज हूँ चांदनी पांचम ने अगरबत्ती करी राख्या, नकद मना खुद आवेला। ए हे, जोत कर दिया। और बालक रे रूप में और आर मुंडे बोलेला, थाने बातां कहवेला जद मानिया। हाँ, विश्वास करियो भाई। अरे नखत बना रो करे सिमरन, श्याम रो सबरे भाई परिवार रे। चांदनी पांचम रो रे इंतजार करता। हे माता जननी माँ रे, श्याम ने रे बता बिना करनी पूरी। अडिके रे श्याम री माँ रे, नखत बना। आवे रे नखत रो नाम रे। अरे काकोड़ा डूंगरी रा सांवरियो गावे। लेवे रे नखत रो नाम रे। नाम सलाम में दातन बोले नखत सिद्ध बना की। तो भगतां, हाँ सा। जिकां रे घरे हाँ। इंतजार करियो, अड़ी कियार बी सेवक कयो बी दिन में सर्प मांडी परणा गोईरा। अरे, अरे। सर्प रे रूप में आर दर्शन दिया। दिया। और भाई छोटे रे मुंडे बोल र बातां बताई, संपत रे मुंडे। बताई सा। कयो चादर चुटियो सेवा करणी है भाई, आए ने अगरबत्ती धूप ओळावणो है। हाँ। और दो अगरबत्ती कहणो है, बस आ भभूति देणी और कीं को मांगूं नी। अरे, अरे। अब कोड लाग्यो। लाग्यो। क्या? कोड हुवे कई दिन। हाँ। होळी आवे नी जणे तापड़ पैर टिडका करे, कई बरियाला कापा काढ ले। अल्लो, अल्लो। कई कादे में भरीजे, कई गुलाब में रंगीजे। हाँ, होळी के रंग हजार है, मैं तो थारे रंग में रंगीजोड़ा हाँ। तो भगतां। हाँ सा। ओ एक चाव है, हाँ। कोड है। कई दिन तो कोड में अगरबत्ती करिए, छावले गाए, प्रेम। ए हे, बाजो लेर बैठे। हाँ, कीरते करे। हाँ। बठे। हाँ। 2008 में नौकरी लागी। ए हे, गवर्नमेंट री मास्टर बण गया। जणे घणा राजी हुआ। अल्ला। कई दिन अगरबत्ती दिया भूल गया। हाँ। अब संपत और श्याम, खींव सिंह और भीम सिंह रेड़ा। ए हे। ए भेळा हुए और पछे हाँ मारा भाई कान में आंगळे देर चालीसा गावे, आरते गावे, क्यों लिखियोड़ी बातों पढ़े ठाला। जय हो, बबूता जी रो सलोखो गावे। अरे, सिलूको तो कोई हुणियोड़ो है, कंठे करियोड़ो जणे गावे, बाकी लिखियोड़ो कोनी काई गावे। हाँ। चालीसा रे किताबां में लिखियोड़ा आवे। थारी कैसेट लगा री गाल है, गावण वाळो होवे जणे तो, नहीं तो थारे घट में बराजे भगवान, मंदिर में काई ढूंढती फिरे। अरे, क्या? हाँ। सो असवन की असवारी सोवे, सोवन ब्राह्मण सिमरे तोहे। जय हो। ए चालीसे री कड़ियां। हाँ। तो भाया, चालीसा चौपनिया पढ़ता। हाँ। नखत बना री बड़ी कृपा हुई। हुई। सब नौकरी लागी। हाँ। स्कूल में बड़ो राजी हुयो और कहो बना तो मनोकामना पूरी कर दी। वाह ओ वाह, नखत बना न्याल कर दिया। हाँ, कई दिनों हूँ बना र अंदाता, माता जी, भैरू जी हगळा ई गया कोकाट करता। अल्लो, अल्लो। अरे, अब डोडा हीक गया। हाँ। क्या माईत औलाद ने कदे को बिगाड़े नी भाया, याद राख्या, बिगाड़े औलाद ने कुण के मुफ्तिया। अल्लो, अल्लो। थोड़ी बीड़ी खोंच, थोड़ी खोंच, कणई अड़गू जी, कणई ढेकारो खाई। खात रे, खात रे, नाचा मुंह धुओ नहीं निकले तो आचा मुंह काट, खात। माईत औलाद ने कदे को बिगाड़े नी भाया, मुफ्तिया बिगाड़े। हाँ, हाथ ला। जैसों को संग होगा, वैसों का रंग तो लगेगा ही महाराज। अरे, थोड़ो गुटको ले मोटिया। हाँ, ले ले, ले ले, ले ले। आँख गुटको ले का, पानी में पग टिके ज्यों टिके डफन, ओहो। डफन के हारे भेळे ले हो तकड़ो। भाई सारी तो चाल ही बदल जावे। डिगू बिचू, डिगू बिचू। और भैर जी नहीं पूछे के महाराज भखावटे रा है, उतरे न जागण मोदन पूछे के महाराज। ए हे, महाराज ठेको खुल गयो काई? मैं को ठेकाळा ने घरूं बुला ला। मिंदर रो तो पूछे कोनी, कंडी जी रो इतो मोटो मिंदर है, जिकर रो पूछे कोनी, ठेके रो पूछे। क्या महाराज रो धंधो है काई? ठेको बुलाओ। जय हो। तो भगता। हाँ। दारू मीट दो चीज मत करिया ना, मोहन के पद में भाया छाती माथे हाथ धरिया, कई री हिम्मत हुवे तो करिया। हाँ। नहीं जणे नखत बना रा पैसा को लागे न पैसा थोरा लागे। लागे, लागे, लोग तमाशा देखे, थारी फिल्म देखे। अरे मूंड बना लिया करो, भले ही। हाँ। बनाओ। कोई खास बात कोनी। पण ठेठ ताई पछे बिणतो बिणतो लंबो बण जी रे कारणे। जय हो, पछे लेण लाग। ना मना करे के दारू हूतक है, हुओ है। हाँ। और हूतक मीठ है, दो ही संसार में हुए और हूतक हूँ बचो भायो। अरे, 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 अरे। कोई नी माने तो मर्जी, अगले धाप धाप रुपया मान को पद मिलियो, लावो लेणो जरूरी है। जय हो, नहीं मानो तो मर्जी थारो है, थारी है, म्हारो तो कहणो हारू है। अरे, ले ले लावा मान का, तने फेर नहीं मिले। मिले जन्म। और डोलतो फिरे जुग में, तने फेर मान को पद नहीं मिले। अरे, अरे। वो तो सोनो सोलमो, इमें पीतल क्यों भिड़े? भगवान जी गौर कर लो, ई बातां ने। अणदो जी सोनी बोलिया रे भायो, लास्ट में भूतां में भिड़े। भिड़े है, लोकां रा टाबर डरावे। अरे, जिका दारू और मीट करियो, जिका जीवता ही भूत है रे, मरियो पछे होई पलीत। जय हो। कोई कहवे नी करणी जी ने बोतल चाढ़ी है, मैं माता जी ने बोतल चाढ़ी ना। हाँ, हाँ। बड़ी भूल है। माँ है, अपने जन्म दियो भाई, परिवार बधायो, वंश बधायो है। जय हो। चारणों ने खुली है, वीरे वंश ने। हाँ। बियां ने क्या, मैं पूछ्यो, माँ, ओ कांई खेल है, थारा काबा है? हाँ। के म्हारा काबा जीवता ही काबा और मरियो ही बिणी काबा। जय हो। म्हारा काबा थाने महाराज दुख देला, बॉक्सिंग बाजी करेला, इयों ने हुन पात में ठाको लागे, दारू दे दिया, पड़िया मर। हाँ। म्हारा काबा है नी जका चुपचाप पड़िया रही, थाने तंग को करे। जय हो। ई काबों रे कारणे जोगमाया बोतल मांगे भायो, नहीं जणे माँ ने कांई बोतल री जरूरत है। माँ पार्वती शिव री राणी है। हाँ। पूछे कितनी बोतल चढ़ाई? के बस तीन ढक। जय हो। बाकी री के हूँ पी प्रसाद हो तो पछे वो तो गोगो दुखी थारो, माँ ने तो लाजो मारी थे। जय हो। तो भगतां दारू और मीट मत करिया ना, मान के पद में आया हो। आसा। नशा पता लतां छोड़ो, इरे कारणे नखत बना हेला करे के भायो गिंदी चीज मत करो ना। हाँ। थारो खोळियो गिंदो, थारो घर गिंदो, थारो शरीर गिंदो, थारे परिवार है नी जिका ही के ही गिंदो। हल्लो, हल्लो। और गिंदो रो ही गिंदो जायोड़ो। लोग थाने देख जण मार्ग छोड़ दे के भाई साहब आवे। अब भगतां। अच्छा। श्यामो डोडा ही गियो। अल्लो, अल्लो। किलो भर रो मावो ठालो बुलो पूरे ही गोळ पी जावणो। अच्छा। अरे बधतो रे, बधतो रे, नशा पड़ गया बीरा, श्यामो बिरामण दुख पाय। अरे 2 रे हजार 10 मोहने वीरा, ए शादी होई समरिया परई। 11 रे साल मेरे माथो घूम गयो, परिवार में केवे श्याम बात रही। पागल होय कर अमुझे जीवड़ो, ये फांसी पर तो करो लाचार रही। ये दुख मेरे बीरा अमर नहीं होनो, ये मौत रा दिन आया याद रही। म्हारे काना की निगे राखजो, श्यामा भोला वे बात रही। बड़ा रे देवी मारे। अरे फिरिया हॉस्पिटल रे जाय रे, ये मारी पीड़ा समझ नहीं आवे। बिगड़ती रे जावे रे बात रे। गाँव रे सो गाँव में, रे घर में। अरे पर तो दिया नकटे सरई। ये तो दादी सिमरू सड़की सिमरा। बोले न कृष्ण बना की। अब भगतां। हाँ सा। 2010 रे माने ब्याव होयो। श्याम जी री शादी होगी, शादी। हाँ, कुंवारे ने तंग को करे नी। हाँ। क्यों आप ही कुंवारा है। परणीजे नी जणे लारे 33 करोड़ देवी देवता लाग जावे। हाँ, हाँ। और लारे परणी लक्ष्मी तो कोई बिरला रे लारे आवे है, बाकी सिकोतरियां तो लग गई है। जय हो। क्यां बेटो ज्यादा नाटक करे तो बीने तमात्मा ने पूछे के छोरो भाईड़ा हंत महात्मा रे जावे धूणा माथे चिलमा पिए वो बिगड़ी। हल्लो। के कांई इलाज करो? के गंड गट्टा कर छोड़ दे, ऊबो मरी। ए हे, ब्रेक लाग दी, ब्रेक। अब परणार छोड़े जणे के ओ फलाणे रे जागणे आवणो है भाई। लुगाई ने कहे के हूँ जागण में जाऊँ, रोटी भेगी कर दे। जय हो। बा आळे में सिकोतरी काढे नी, ज्यों कोसरी काढे, ज्यों आंखें काढे री। आंख्यों, आंख्यों, आंख्यों। के डेडी। जय हो। के चुपचाप हुए ना, ओज को जी जागण में। हाँ। दिनों की टीकर मने खाई तने। जय हो, झाड़ी में जावणो नी भाई। जणे वो के चुप रे, चुप रे, डेन डुकली हुण ले। दब जा, दब जा, दाब, बाप ने दाब ले, जटे। पाड़ोसियां ने चेतन करी बेरण। डेनियो डुकली बैठा देखे। हाँ। के बैरी ने घणा दिन अटेंड का करते ने केड़ो हूतो। आयो नी लेण में, लाग्या नी ब्रेक, ब्रेक, ब्रेक। तो भगतां, अच्छा। ब्याव करने रे बाद रे माने 33 करोड़ देवी देवता ने धोकणा पड़े। पड़े है। नारियल चाढ़ना पड़े, कोंकड़ धरा धरा। हाँ। ब्याव करियो। ओहो। और 11 साल में, 10 में ब्याव करियो और 11 साल में श्याम जी पकड़ीज गया। अल्लो। शरीर में अमूद नी रे, शरीर में झाळो निकळे, आग लागोड़ी माँ बापों ने और भाई बंधुओं ने आवे जिके नी केवे एड़े एड़े बातां। हाँ। के भाई जुग में जीवणो कोनी। अल्लो, अल्लो। कांई केवे? की जाण दे। अरे भाई रे बंधुओं ने श्याम समझावे मारे। ए, सुनो बीरा मन री बात रे। छोटी रे उमर में मारे रोग लाग गयो। ये मारी समझ री ना बात रही। जुगड़े में छोड़ो रे भाईड़ा, जीवणो रे तोरो। गुण मेरे अमर दादा नाम रही। सोभाणे धाम रा परचा भायों कठे मिलेला, गुरु कृपा साउंड में मिलेला। सिंध गुरु, गुरु कृपा साउंड तारू राम जी सोनी, गायक कलाकार सीताराम जी पंचारिया, होंकारा दे भैरू राम जी, हाँ। उपाध्या, केशलो काला, और गंग पर साथ दिया है भाई बलदेव जी राणा। राजी से, राजी से। वो तो बैठ बोलो भाई प्रेम सेन। ढोलक बजावे म्हारे भगवान जी मंदारिया बिया को निवासी। हाँ, इंदारी जोड़ी बजावे राजेश दादड़ा नोखा। अरे ओ परचो धर्म जी बतावे सीताराम जी ने, बात बात सीताराम जी गावे। अरे गावां सोभाणा धाम माथे। जय हो, वीडियो शूटिंग वाला भाई साहब नाम बता देना। रोडे रा है भाई साहब। जय हो, रिकॉर्डिंग। हाँ, गुड़े हूँ पधारोड़ा भगत विनोद जी सोनी, ऐ बंधारा दीवाना होड़ा है भाई साहब। हाँ, तो मेळो लागोड़ा होन मरा तो आज रेस्ट में ही है, कठे गम गया। किसे साउंड में है? हाँ, रिकॉर्डिंग करे तार जी, यानो हाको भारी है। गुरु कृपा साउंड सिंध गुरु। अरे। जय हो। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की जय हो। तो भगतां, हाँ सा। 11 साल में गड़बड़ होई, हाँ। झाड़ों उपड़े, अल्लो, अल्लो। अमूदनी रे, घर रा नेड़ा ही को आवे नी। करे बावड़े। अल्लो। अब भोपा भरवा रे चक्कर में घणा ही फिरे, आवे जिको कई 1500 रुपया तो ले ही जावे। जय हो, 1100 रुपया नारेळ। अरे, ई धुड़े रे मोने गाड़ी लेर आया हो, कई भोपा जी गाड़ी रा कितना होय? के 2500 दे दो। अल्लो, अल्लो। गाड़ी मोल दो हो भाई। हाँ। कई ठाला बोला होकरी पिंजण पीसती कोई कुबदड़ी आई। आई। पिंजण बेच बंदूक लीनी, गपता गोली खाई। खाई, खाई। भूखा मरता, जिका भोपा भरड़ा चक्कर में चढ़ जावोला तो दुख रा भोगोला रे भायो। हाँ, नगद बना रो नाम लिया था ये करी। भोपा तोती बांदर गया, लेकिन फर्क नी पड़ियो। अरे, अरे। छेकड़ 3 साल रे मोने 7-8 लाख रुपया लगा दिया, सफा कंगाल होर बैठ गयो। अच्छा। अब हाँ। गांव रा सोनी जी लास्ट में जावता काई श्यामो कणी बांरी जीप होनारां री चलावता, भंवर जी नांव सोनार जिकां रे। जय हो। बाबूलाल जी, भंवर जी रे एड़ा सोनारां। हाँ। दया करी। हाँ। के श्यामा, हाँ। अरे बेटी रा बाप, नोखा मंडी रे मांयने एक राजू जी नांव सोनार है। जय हो। और सिंधगुरु धाम है, नखत बना री सातम रो मेळो लागे। लागे, लागे, सीताराम जी बड़े जागर देवे। बठे भाई। हाँ। श्यामा, हाल थारे बठे पूछां करां। हाँ। के होनी जी भोळा होया हो, हगळे पूछ लियो। मैं तो राजस्थान री एक ही धाम को छोड़ी नी। अरे। कोटा हूँ लेर, बूंदी हूँ लेर, गंगानगर, पीलीबंगा तक, हनुमानगढ़ तक। अर थोरे जचगी तो हालो। हालो, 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 हिंद गुरु तो हाथ लागे हो। अरे, बठे नोखा मंडी आवे। आवे है। अर नोखा मंडी रे मांयने राजो बना री सेवा कर, अगरबत्ती कर। हाँ सा, राजू जी सोनार। भभूति राखो लीनो के ए बना ब्राह्मण है, दुख पावे है। पावे, पावे। और ईरे 3 दिन रे मांयने तैयार हो जावे नी झणक तो बना थारी गुण निमता करा दूं। हाँ सा। साख भरण आळो होणो चाहिए भाइयों, साख भराया बिना। जय हो। खत ही झूठा है। हाँ। आजकल तो खत है ही कोनी, मोबाइल में रिकॉर्डिंग है सब। जय हो, मैसेज भेज दे हाथों हाथ। क्या? बीरे मांयने हगळो रिकॉर्ड काढ ले। जय हो। कागज काळा कुण करे हम? हाँ। तो वी जागा। अरे। श्यामे ने 3 दिन रो आखो और भभूति दीनी के 3 दिनां में ब्राह्मण आराम आ जावे, पछे बना रो मनोकामना ज्यां थारी पूरी हुवे तो बना री करी। जय हो। 3 दिनां रे मांयने श्यामो ढाणी आयो। आयो। रात में आराम नींद आ गई, दिनों के जीम और डोकां में लाग गया बाप और बेटो। जय हो, खेत हगळे रा डोका बाढ़ दिया। अरे, 3 दिनां में खेड़े रा डोका बाढ़ लिया। वाह, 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 वाह। अब आज सातम रो मेळे गयो, राजू जी सोनार ने पूछ्यो के म्हारे बना मेहर कर दी। कर दी। ब्राह्मण जाण दया आगी। हाँ, आवी। और 16 की सिद्ध होय। हाँ। बीरे कई कमी कोनी, एक ही पलक लागी, बस 3, 5, 6 फिर लियो। फिर लियो। हजारों रुपया मैं बर्बाद कर दिया, एक ही हंगट मिटण वाळो को मिलियो नी। जय हो, गांव में निकलतो नी तो लोग बांडा ढकता भाई साहब। लीनी। हाँ। और तीसरी हातम रो, चौथी हातम रो हुक्म दियो के बना। हाँ। मूर्ति चाढ़ दे नी भाई। ए हे। अगरबत्ती मंदिर में सेवा होणी चाहिए। हाँ, ब्राह्मण रो बेटो सेवा करे नी भाई, धूपियो कोई नी सुबह शाम। अरे, अब 1 किलो डोडा रो मावो होतो भाया। आहा। बा भभूति दीनी राजू। डोडा रो धाम माथे हूँ अर डोडा रो लारो छूट गयो तो मन कंट्रोल करोला तो हगळो ही। डोडा रो तो पापो कटायो, पण पाछा चालू हो गया है तो। कई दवाई ले गई, पाछा लेवण लाग गया। अरे भाई साहब, 2000 दवाई लई यार, डोडा चले, चले महाराज, चले। लेवो, लेवो, लेवो। भळे बंद हो जाला, आगली मार्च में। पछे कणी।